ज्वजलपा। शंखधर साख्वाः सुखं शंख ज्वनाच्वंम्ह, नेपाःदेय्‌या विभूति खः अति हनेबहःम्ह। नेपाल संवतया प्रवर्तक राष्ट्रिय विभूति शंखधर साख्वाःयात नेपाल सरकारं राष्ट्रिय विभूति घोषणा याःगु न्हि कछलाथ्व दशमी खुन्हु दँय्‌दसं नेपाल संवत न्हूदँ राष्ट्रिय समारोह समितिपाखें शंखधर न्हि अथवा शंखधर दिवसया कथं हना वयाच्वंगु खँ छिकपिं सकसिनं सि हे स्यू। थुगुसी नं नेपाल संवत न्हूदँ राष्ट्रिय समारोह समितिपाखें शंखधर न्हि अथे धइगु शंखधर दिवसयात कछलाथ्व दशमी बुधबार अथे धइगु मंसिर 6 गते तःजिक हनेत्यंगु दु। थुगुसी लसताया खँ छु धकाः धाःसा, थुगुसी थुगु शंखधर दिवस हनेगु ज्याझ्वलय् झी नेपाःया प्रधानमन्त्री हनेबहःम्ह सम्माननीय पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नं मू पाहां जुयाः झाइगु ज्याझ्वः दु। उगु ज्याझ्वः नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानया दबुलिइ जुइत्यंगु खः। न्हिनिसिया 12 ताःत्या इलय् जुइगु उगु ज्याझ्वलय् ब्वति कायेया निंतिं झी सकल खलः पुचः, जातीय संघ संस्था, सकल नेवाःतय्‌सं ब्वति कयादीत इनाप यानाच्वना। थ्व शंखधर न्हि झी नेपाःमिपिनिगु निंतिं छगू तःजिगु न्हि खः। अले थ्व हे न्हि खुन्हु सुथसिया 7 ताःत्या इलय् नं येँया लखुतीर्थय् नं शंखधर न्हि हनेत्यंगु दुसा, अथे सनिलया 3 ताःत्या इलय् येँया शंखधर पार्कय् नं शंखधर न्हि धकाः हनेत्यंगु दु। थ्व सकतां सकतां ज्याझ्वलय् छिकपिं सकल झी नेपाल भाषा ख्यःया, नेवाः खलः पुचःया, नेवाः जातीय संघ संस्थाया सकल जःदुजःपिं भ्वछिं भ्वछिं झायेत इनाप यानाच्वना। शंखधर साख्वाः नेपाःया राष्ट्रिय विभूतियात झीसं तःजिक हनाः सम्मान याये।